जय जगदाता, नमो विधाता। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो रे प्रभु। कडक झालं तेव्हा। मंगल नाम तारो। जय जगदाता, नमो विधाता। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो रे प्रभु। मंगल नाम तारो। करुणाकर करुणानिधि, करुणाकर करुणानिधि, कले कले मा भरो, मंगल नाम तारो। अनंत कोटी ब्रह्मांड पोटी। वा वा। विश्व जडिता तू जग जेठी। रोमे रोमे मा भरो रे प्रभु। रोमे रोमे मा भरो। करुणाकर करुणानिधि, करुणाकर करुणानिधि, कले कले मा भरो, मंगल नाम तारो। चराचरे मा अणुरेणु मा, रोम रोमे मा, कणे कणे मा, ढोल वाजत तारो रे प्रभु, ढोल वाजत तारो। करुणाकर करुणानिधि, करुणाकर करुणानिधि, कले कले मा भरो, मंगल नाम तारो। मदन मंगलमय मनी पुकारो। कर प्रभु कर भलो हमारो। भजन करूं छूं तारो रे प्रभु। भजन करूं छूं तारो। करुणाकर करुणानिधि, करुणाकर करुणानिधि, कले कले मा भरो, मंगल नाम तारो। जय जगदाता, नमो विधाता। वा, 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 वा। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो रे प्रभु। मंगल नाम तारो। करुणाकर करुणानिधि, करुणाकर करुणानिधि, कले कले मा भरो, मंगल नाम तारो। हो, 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 हो। जय जगदाता, नमो विधाता, मंगल नाम तारो, करुणाकर करुणानिधि तू कने कने म भरो। भगवान परमात्मा सत्य छ, दखार जोग असत्य छ। हा, उपजे ते नासे, नासिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे का। जसो घडी माईर सेकंद काटा सतत फरतो रच, वसो आत्मारो भ्रमण चालू रच प्रत्येक योनी माई। ये योनी माईती चलो को दुसरे योनी माई, अशी 1,84,000 योनी छ। करोडो योनी ई आत्मा भटकतो रच, चालतो रच मेरे सज्जनो। पण सारी योनी चुकाताणी परमात्मा आपणेन सुंदर असो नरदेह दिनो, आपणाचा सवारे भरोसो छेनी। कारण कच, नररतन तन मळगो। चंदणे नाही झिजागो गद। कंद चले गो। नररतन तन मळगो। बोल, बोल। चंदणे नाही झिजागो गंध। कंद चले गो। आहो। देह मिळावा, चंदन जैसा झिजावा, गंध गेला तरी सुगंध दरवळत राहावा। वेलीवार फूल लागच फूल। ओ फुलेरो आयुष्य कतरा दन रच? वर्ष, 2 वर्ष रच काई? आज जर पाकळी उमलगी, दुसरे दन माळी तोडले जावच। रेगो तो एक दी दन रे जाय, पण पाकळी खुलगी, खुलते बराबर ओन मालम छ मार आयुष्य कतरा दनेरो छ, 2 दनेरो, 4 दनेरो। ओतरा दनेरे टाइमेर माई ऊ फूल आपणेन सुगंध देताणी चलो जावच, सुगंध। घवघवीत वास आवच ओरो, 2 दनेर माई। पण आपणेन असो आयुष्य दिनो छ, केरी 10 वर्षेरो, केरी 50 वर्षेरो, केरी 60 वर्षेरो। तो आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। जाधव मामा चले गे, जायन शरीरेती चले गे, पण कीर्ति रूपे ठेवा लार छ उनरो। गोळी निसट जाच, पण आवाज लार रे जावच। ओसो सुरत से किरत बड़ी, बिन पंख उड़ जाए, सुरत जाती रही लेकिन किरत कभी ना जाए। अरे मनक्या 60 वर्ष, 70 वर्ष, 80 वर्ष बचो, खादो पीदो मरगो, तेरावी वेगी ओन खालदे से भूल गे, ऊ जीवन कोई कामेरो छेनी। पण जे मनक्या जायेर बाद जेन समाज लारेती ध्यान करतो रच, ऊ खरो जीवन छ मनक्यारो। आसो मनक्या जीवन जगी चाय की लारती आपणेन समाज ध्यान करतो रही चाय। जेरे बदलेर माई पवार बालाजी महाराज, ताडी हतनूर, 21 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। करन गंध चले गो, सुगंध रे गोरा। दहे चंदड़े नए दिदा गो। गंध चले गो, सुगंध रे गोरा। दुःख भोगन तय म्हणा गो। बोल बोला। मोरो स्वाई तदेन कागो। गंध चले गो, सुगंध रे गोरा। दहे चंदड़े नए दिदा गो। गंध चले गो, सुगंध रे गोरा। दुःख भोगन दहे मळा गो। बोल बोला। ओरो साई तदेन कळा गो। गंध चले गो, सुगंध रे गोरा। दहे चंदड़े नए जिजा गो। गंध चले गो, सुगंध रे गोरा। फूल तुटन हेट पडा गो। वारे वारे। पवने परिमळ फळ गो। गंध चले गो, सुगंध रे गोरा। चंदड़े नए जिजा गो। गंध चले गो, सुगंध रे गोरा। आहो। बडे भाग्यती आपण जन्मेन आया छा। दुःख भोगताणी जन्म मळो, पण जेन ये जीवनेरो स्वहित कळच मेरे सज्जनो, ऊ मनक्या जीवनेर माई भलो करलच। फूल तुटन जसो हेट पड जावच, परिमळ गेलिया फूल ओस देठी, आयुष्या शेवटी देह जैसा। वेली बार फूल टवटवीत रच, ओर माईती सुगंध दरवळच, पण वेली वरती तुटन हेट पडगो काई, तो कोई वेळार माई करमा जावच, कोमज जावच, ओर माईरो गंध चलो जावच, सुगंध चलो जावच। वसो मनक्यारे देहेर माई आत्मरूपी परमात्मा बेटो छे तेताणी येर सारी काई वात ठीक छ, पण येर माईर आत्मा एकदा निकळगो तो येन कोई प्रकारे किंमत रेनी। आवडा अनमोल जीवन छ, पण जेरो मोल वेनी। आणि ऊ जीवन माईरो आत्मा निकळगो तो पुनश्च ऊ होटो आयनी। करताणीन नारद निदान लागो हातेरा। हित उत्तम लागो गतीना। देह चंदड़े नहीं झिजागो। नारद निदान हातेन लागो। बोल बोला। हित उत्तम गतीन लागो। देह चंदड़े नहीं झिजागो। आहो। तो अशा प्रकारती प्रत्येक व्यक्ती जन्मेन आया छा। सारी वातेम शंका करो, पण मग मरेज वाळो कोनी, येर माई कोई प्रकारे शंका छेनी। जन्म हुए व्यक्ति एक दन जाये वाळो छ, पण जाये करता मार्ग अलग अलग प्रकारे छ मेरे सज्जनो। करताणीन भगवान परमात्मार हातेरो खेळ केनी कडे नकामो छेनी। कारण एक ठिकाणी कच, मत देख रे बुढापेरी वाट, जवानीम राम भज ल। मत देख रे बुढापेरी वाट, जवानीम राम भज ल। देख रे बुढापेरी वाट, जवानीम राम भज ल। मत देख रे बुढापेरी वाट, ए जवानीम राम भज ल। मत देख रे बुढापेरी वाट। जवानीम राम भज ल। मत देख रे बुढापेरी वाट, ए जवानीम राम भज ल। पेलो बुढापो तारे आयो गोडेम। पेलो बुढापो तारो आयो गोडेम। पेलो बुढापो तारो आयो गोडेम। पेलो बुढापो तारो आयो गोडेम। जा तू आयेनी तीरथ तोन धाम। जवानीम राम भज ल। मत देख रे बुढापेरी वाट, ए जवानीम राम भज ल। आहो, करतानी आपण जायवाळ छा। पछ कनाशिक जाय जेर कोई भरोसो छेनी। पछ आपण जवानीर माई प्रपंच करिया न बुढापो आव जाय, पछ बादेर माई मरेवाळ छा, असो मनेर माई मनक्या सोचीच न चाहे। कनाशिक मोत गाठ लिये केतु आयेनी, कारण मत देख रे बुढापेरी वाट, जवानीम राम भज ल। अहो पेलो बुढापो तारो आयो गोडेम, जा तू आयेनी तीरथ तोन धाम, जवानीम राम भज ल। ईज कोनी, दूजो बुढापो तारो आयो हातेम। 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 कर्म कर तू आयेनी तोन धाम। जवानीम राम भज ल। मत देख रे बुढापेरी वाट, ए जवानीम राम भज ल। आहो। संतोष गामेर पटल्यावर वडीत 50। हो। संतोष पाटील एनु सामुती 51 रुपया, भारत राठोड लक्कडकोट 101 रुपया, माजी MPTC Sheshrao Rathod 101 रुपया, चव्हाण चंदू टीचर उनु सामुती 51 रुपया और धर्मनु जाधव उनु सामुती 21 रुपया और सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। पछ मत देख रे बुढापेरी वाट, जवानीम राम भज ल। पेलो बुढापो गोडेर माई आवच, दुसरो बुढापो हातेर माई आवच। हो, पछ हातेर माई बुढापो आवगो तो हातेती दान धर्म करतो आयेनी। हो, वजी, तीजो बुढापो तारे आयो नेणेम। तीजो बुढापो तारो आयो नेणेम। तीजो बुढापो तारो आयो नेणेम। तीजो बुढापो तारो आयो नेणेम। जग दुनिया दिसेनी घनश्याम। जवानीम राम भज ल। मत देख रे बुढापेरी वाट, ए जवानीम राम भज ल। चौथो बुढापो तारे आयो कानेम। चौथो बुढापो तारो आयो कानेम। चौथो बुढापो तारो आयो कानेम। चौथो बुढापो तारो आयो कानेम। आट आयेनी कानेती सियाराम। जवानीम राम भज ल। मत देख रे बुढापेरी वाट, ए जवानीम राम भज ल। आहो, तीजो बुढापो तारो आयो नेणेम, जग दुनिया दिसेनी घनश्याम। अरे, कानेर माई बुढापो आव जावच, आखीर माई बुढापो आव जावच, पूर्ण शरीर जीर्ण वेजाच। ओ चाले जायनी, बेसे जायनी। ओ, ई शरीर साथ देनी। पण जते ताणी आपणो शरीर मजबूत छ, ओते ताणी भगवान परमात्मारो भजन करी चाय, भजन सांभळी चाय, तीर्थ यात्रा करतो रही चाय। अरे, संसार प्रपंच तो हडगडगा प्रत्येकेलार छ। पण संत केगे, संसार करता रहूंगा, परमार्थ नीत पाऊंगा, गरीबों को गुजराऊंगा, कुछ दान भी दे जाऊंगा, करूंगा आप आप की पहचान, तो भगवान मैं ही बन जाऊंगा। ए से बेठे जको आत्मरूपी परमात्मा सेरे हृदयेर माई बेठो छ, आपण से परमात्मार घरेती आये छा। आणि एकेच जागा आपण जायवाळ छा, पण जायेर मार्ग आर लागला छ। हो, कशे प्रकारेती? हंस कहे बनसि कुमारा, बिधि कर लेख मिटे न हारा। कर्म प्रधान जिस पर राखा, जो जस करे तस फल चाखा। राम बैठे झुरके में सबकी मुद्रा ले, जैसा कर्म करे वैसा फल मिले। जसे कर्म करिया वसे आपण पात्रे पर फळ प्राप्त विये मेरे सज्जनो। आछो किदे आछो मळिये, भला किदे भला मळिये। करताणीन पाचवो बुढापो तारे आयो मुखडाम। पाचवो बुढापो तारो आयो मुखडाम। पाचवो बुढापो तारे आयो मुखडाम। पाचवो बुढापो तारो आयो मुखडाम। तोन भज तू आयेनी प्रभु नाम। जवानी मा राम भजन मत, अधिकार बुढापेरी वात। हे जवानी मा राम भजन। पूछू मदन जाण जीवनेरो सार। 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 भवसिंधु उतर दो पार। जवानी मा राम भजन मत, अधिकार बुढापेरी वात। ए जवानी मा राम भजन। आहो, पचा अशे प्रकारती शरीरेन बुढापो आवच। पूछू मदन जाण जीवनेरो सार, भवसिंधु उतर जो पार, जवानी मा राम भजल। कोनी काई? अरे जीवन अनमोल छ, जेरो मोल करे जायनी। कारण साधु संत कच, मनक्या जनम अनमोल रे अन। माटी म मत घोळ रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, मिठो दाख सेती बोल रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, मिठो दाख सेती बोल रे। मनक्या जनम अनमोल रे, अन माटी म मत घोळ रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, मिठो दाख सेती बोल रे। ऊंची बुणबुण पाणी रो मत कर रे जोर जवानी रो। मत कर रे जोर जवानी रो, मत कर रे जोर जवानी रो। सोच समझन चाल रे बंदा, पतो छेनी जिंदगानी रो। पतो छेनी जिंदगानी रो, पतो छेनी जिंदगानी रो। मीठी वाणी बोल रे, आहा। दिल मिला तो डोल रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, मिठो दाख सेती बोल रे। मनक्या जनम अनमोल रे, अन माटी म मत घोळ रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, मिठो दाख सेती बोल रे। मतलबेरो ई संसार छ, मत भरोसो कर येरो रे। मत भरोसो कर येरो रे, मत भरोसो कर येरो रे। समझ समझ कर जीवन तारो, फूल छेनी अंगार रे। फूल छेनी अंगार रे, फूल छेनी अंगार रे। अब तू अखिया खोल रे, प्रभु रो भजन तू बोल रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब जो मळो छ पुन्हा मळेनी, मिठो दाख सेती बोल रे। आहा! मनक्या जन्म अनमोल रे, अन मट्टी म मत घोळ रे। ई आब मळो छ, पुन्हा मळेवाळो कोनी। जाधव मामा चले गे। हो, एकना मळो, आब दुबार मळिये करन भरोसो छ काई? अन मळगो तो भी कळेवाळो कोनी की ताडी हतनुरी गाम मारो छ, ई परिवार मारो छ, ओन कळेवाळो कोनी मेरे सज्जनो। हो, आसो मनक्यारो जीवन छ, आजचा सवारे भरोसो छेनी। पक्षी अंगणी उतरती, तेका गुंतोनी राहती. तैसे असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी. वस्तीकर वस्ती आला, प्रातःकाळी उठोनी गेला. वशी परिस्थिती मनक्यार छ। आजचा सवारेर भरोसो छेनी, ई मतलबेरो संसार छ, येर भरोसो मत करो की संसार प्रपंच पिशादला आपणे सोबत आहे। एक तो आपण वोन छोडन चले जाय किंवा धन संपत्ती आपणेन छोडन चली जाय। दोई मध्ये एक वस्तू बजावच, कोई सोबत रेनी। करताणीन सत्संगेमा जातो जो, भजन प्रभुरो गातो जो। भजन प्रभुरो गातो जो, भजन प्रभुरो गातो जो। एकांत वासेम रेतो जो, ध्यान प्रभुरो लगातो जो। ए ध्यान प्रभुरो लगातो जो, ध्यान प्रभुरो लगातो जो। राम नाम तू बोल रे। आहा। जीवनेम रस घोळ रे। अब जो मळो तो पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब जो मळो तो पुन्हा मळेनी, मीठो लागसे बोल रे। मनक्या जन्म अनमोल रे, न घाटीम मत घोळ रे। अब जो मळो तो पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब जो मळो तो पुन्हा मळेनी, मीठो लागसे बोल रे। एक येवनी कोटी फेरा, कतराक फेरा फरीस रे। कतराक फेरा फरीस रे, कतराक फेरा फरीस रे। सोने सरीको जीवन तार, बादेम काई करीस रे। बादेम काई करीस रे, बादेम काई करीस रे। मदन भजन ई बोल रे। वा वा। राम भजन तू ढोल रे। अब जो मळो तो पुन्हा मळेनी, गर्व करन मत बोल रे। अब जो मळो तो पुन्हा मळेनी, मीठो लागसे बोल रे। आहो। ओरे करता सत्संगेम जातो जो, भजन प्रभुरो गातो जो, सामळतो जो, एकांतवासेम रेतो जो, भजन प्रभुरो गातो जो। हो, पण एक येवनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवा छा। आपण आजचा सवारेर भरोसो छेनी मेरे सज्जनो, आसो पशु प्रमाण मनक्यारो जीवन छ। आज आताचा सवार कतरी ओर कोई पत्तो छेनी। कारण जिंदगी घर भाडेरो छ। एका दन येन छोडेरो छ। बोल बोला। जिंदगी घर भाडेरो छ। एका दन येन छोडेरो छ। जिंदगी घर भाडेरो छ। एका दन येन छोडेरो छ। उसना उधार कोन दहे देवेलो। बोल बोला। गर्भेरे माई तू तो वचन देवेलो। वा, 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 वा। सोहम, सोहम जप तोडेरो छ, एका दन येन तोडेरो छ। जिंदगी घर भाडेरो छ, एका दन येन तोडेरो छ। आहो, ई जिंदगी घर भाडेरो छ। जिंदगी किराए का घर है, इसको एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुमको आवाज देंगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। जे दन मोतेरो निमंत्रण आवगो, कती जार छो क्या, मन टाइम छेनी, म आवाळो कोनी, मार तब्येत बिगडरी छ, पण जे दन मोतेरो निमंत्रण आवगो तमनेन, वो दन केतू आवाळो कोनी, मार बेटीर वाया रेगो छ, मार बेटार वाया रेगो छ, आपकाणो ये सालेर माई से उरकलू छु, अन आंगेर साल आयु, जमेवाळो कोनी। अरे, हाते मारो घास सुद्धा चाबरेचा मुखेर माई हेट पेटे ताणी उतरे देनी वु, तो घाला घाल दच मेरे सज्जनो। आसो मोतेरो झटको छ, ई जिंदगी घर भाडेरो छ, आणि एक दन येन छोडेर छ। आत्मा आणि देह एरे एग्रीमेंट करेलो परमात्मा, एग्रीमेंट। मा मार एग्रीमेंट खतम हेगो। 1 मिनिट आंग जाय देनी, 1 मिनिट लार रे देनी। अब आपणो एग्रीमेंट कतेक ताणी तर केतू आयनी। देहेरो आणि कुडीरो भगवान परमात्मान एग्रीमेंट तयार करेलो छ। अन जे दन एग्रीमेंट छे तीर मात्र आंग जाय देनी, लार बी रे देनी। बरोबर टेमे पर ले जावच। करताणीन जिंदगी घर भाडेरो छ, एका दन येन तोडेरो छ। जिंदगी घर भाडेरो छ, एका दन येन तोडेरो छ। कुडी आत्मारो नातो भगवान जोडो। बोल बोला। जणा जोडी करताणी एक दन तोडो। वा भाई वा भाई वा। ए राखवेन वाळे मा वडेरो छ, एका दन येन भाडेरो छ, एक दन येन छोडेरो छ। कुडी आत्मारो नातो भगवान जोडो, जाडा जोडी करताणी एक दन तोडो। पण राख वेन वाळेम वडेर छ एक दन। हो। ई जीवन मेरुतुल्य पृथ्वी दिदले सुवर्ण, न मिळे एक क्षण नरदेह। एकदा चलेगो तो भगवाने धरतीर वजने बराबर सोनो मोजन देनाको, अन हमारो मामाश्री हमने होटो द देनी। ए जीवनेर किंमत वेनी मेरे सज्जनो। पण हम एके ठिकाणी किमेले छा? सोने चांदी म हीरा मोती म मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार, मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार। सोने चांदी म हीरा मोती म मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार, मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार। सोने चांदी म हीरा मोती म मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार, मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार। आहा! सोने चांदी म हीरा मोती म मळेनी ए जीवनेरो सार। हो, संत समजा समजान केगे, सोनो, चांदी, हीरा, मोती भगवानेन काई दो। आणि हमारो मामा हमने होटो दच काय बापूजी? देनी। काई करो, लाख प्रयत्न करो, हाव मूर्ती पुन्हा दखायनी। पण वो चले गे, कतरा दन वेगे उनून जायेन? ये मामान जायेन कतरा दन वेगे? हा? 9 दन वेरे छ नी? वोनून 9 दन वेगे जायेन। पण आपण 9 दन रेगेच काई? आपण बी 9 दन वेजागे नी आपणे आयुष्य माईती। कोनी काई? आपण बी वोनू बराबर 9 दन कमी वेगे। हानू मत समजो वोनू 9 दन वेगे आणि आपण म्हणजे, आपण बी आयुष्य मारे 9 दन कमी वेगे। हो। कारण सोने चांदी म हीरा मोती म मळेनी ए जीवनेरो सार। संत केकेन चलेगे, ईश्वरसिंग बापूजी सरीक संत, रामराव बापूजी सरीक संत, आपण समजा समजान केगे बाबो, ई अनमोल जीवन प्राप्त होयच, येती काई फायदो लेरच को लेल। कारण सोने चांदी म हीरा मोती म मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार, मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार। एक एक येवडीर कोटी कोटी फेरारो फेर। वा वा। जन लाग जीवेन फेर, मनक्यापणेरो आधार। कती दुनियाम कोटी रपियाम मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार, मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार। एक एक येवडीर कोटी कोटी फेरारो फेर, जनाळ जीवेन फेर, मनक्यापणेरो आधार। कती दुनियाम कोटी रपियाम मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार, मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार। सोने चांदी म हीरा मोती म मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार, मळेनी ए जीवनेरो सार, कतरा को केणो बार बार। आहो! एक एक येवणीर कोटी कोटी फेरारो फेर, जनामळ जीवेन फेर, मनक्यापणेरो आधार। एक एक येवणी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवा छा। संत समजा समजान के, समजो काई? हा, जते ताणी समजेर माई आयेनी, ओते ताणी मनक्या गोता खावच। कशे प्रकारे ती? नवीन वाया हुयो, एक छोरीरो वाया हुयो नवीन, सांभळो। वाया हुयो, नवलेरी मायरेन चलेगी। अब 4-8 दन रेणू डिग्री आणू। 8 दन वेगे, 15 दन वेगे, मीना दन वेगो, 2 मीना वेगो, नवलेरी काई होटो आयेनी। वेतडून लागे लागो, मायरेन गी, पामणी गी, अन ओडी जान बेठी वेरी आबेल गाई कोनी। विचारे पडगो माटी। गोपचंद, हा? हा, गोपीचंद राजाला डिग्री। ठीक छ। फुलसिंग चव्हाण। कधी ती? हा, ठीक। फुलसिंग चव्हाण 10 रुपया, प्रकाश चव्हाण, सामानायक तांडा 21 रुपया, रामचंद्र आडे कनीराम एनु 21 रुपया, जाधव काळेरी, जाधव कावेरी बोडीबाई 101 रुपया, भिल्लू जाधव ताडी हतनूर 51 रुपया, इगोन साहब। यो गणेश साहब। यो गणेश साहब, ताडी हतनूर, 101 रुपया। तानाजी नाईक, ताडी हतनूर, 51 रुपया। पवार बाबूराव, टीचर, 51 रुपया। चव्हाण फकीरा, 51 रुपया। हेमाजी राठोड, 51 रुपया। रवि राठोड, जमाई जीवती, ओनू सामुती 21 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। तो येनूर केणू छ, गोपीचंद राजार लडी लगा करताणी। लडी लगार छेनी, यात्रा भजन वेतो लगाऊ छु। कारण नवलेरी आयेनी, आयेनी जना वेतडू आतरणा विचार किदो।